सभे मगहिया भाई बहिन के बुलेटन काका के राम राम। आथी मगहिया खबर में सुनथी देश दुनिया के खबर। आज 14 अप्रैल सतवानी है। आज डॉक्टर भीमराव अंबेडकर के 131वां जन्मदिन भी है। उनका शत नमन। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि शहर के विकास होवे से राज्य और देश के भी विकास होए। शरद पवार कहलन कांग्रेस के बिना तीसरा मोर्चा संभव न है। पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी बनलन विधान परिषद में नेता प्रतिपक्ष। महाराष्ट्र के मंत्री नवाब मलिक के ढेरे संपत्ति के ईडी कैलक कुर्क। पालीगंज के सीओ राकेश कुमार के पटना में करोड़ों के है संपत्ति। सिवान के राम राज्य मोड़ स्थित ग्रामीण बैंक से 26 लाख रुपया लुटेरा लूट ले गया। रोहतास के पहाड़ी क्षेत्र से कुख्यात नक्सली कमांडर विजय आर्य के गिरफ्तार कैल गए। रूस यूक्रेन युद्ध के आज 49वां दिन है। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन कहलका कि यूक्रेन सभे के मिटा रहा है रूस। पुतिन के करीबी विक्टर मेदवेदचुक के यूक्रेन बनौलक बंधक। यूक्रेनी नागरिक छोड़े के रखा सब। पूर्व प्रधानमंत्री नवाज शरीफ जल्दिए लौट सका था अपन देश पाकिस्तान। बोध गया में थाईलैंड श्रद्धालु मनैलन नया साल के अवसर पर वाटर फेस्टिवल। प्रेम प्रसंग मामला में गुरुआ के बनिया गांव में गांव वालन पुलिस बल पर कैला हमला, एएसआई घायल। गया के जिलाधिकारी डॉक्टर त्यागराजन खुद मध्य विद्यालय बरोरा पहुंच के स्कूल के लेलन जायजा। गया सेंट्रल जेल से 21 गो कैदी के कड़ा सुरक्षा के बीच भेजल गए भागलपुर जेल। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में पंजाब किंग्स मुंबई इंडियंस के 12 रन से हरा दिया। पाकिस्तानी बल्लेबाज बाबर टी20 रैंकिंग में नंबर 1 पर बनल है। नंबर 1 खिलाड़ी जोकोविच अपन पहिल के मैच में पराजित हो गया। जहां तक मौसम के सवाल है, गर्मी दिन पर दिन बढ़ रहा है। मौसम विभाग सूचना देता है कि दक्षिण बिहार के 7 जिला में हीट वेव आज से चल सका है। गर्मी से बचती, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते। चले चले एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।